कल अल्हम्दुलिल्लाह हमने 6 कलमे मुकम्मल कर लिए थे। आज हम इंशाअल्लाह सिफ़े माने मुफ़स्सल, सिफ़े माने मुजमल याद करेंगे। शुरू करते हैं। सिफ़े ईमान मुफ़स्सल बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि। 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 आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअसी बअदल मौत। मिनल्लाहि तआला वल बअसी बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअसी बअदल मौत। ईमान मुजमल आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफ़ातिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफ़ातिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफ़ातिहि। वक़बिलतु जमीअ अहकामिहि। वक़बिलतु जमीअ अहकामिहि। वक़बिलतु जमीअ अहकामिहि। वक़बिलतु जमीअ अहकामिहि। अहकामिहि इक़रारन बिल्लिसान। इक़रारन बिल्लिसान व तस्दीक़न बिल्क़ल्ब। अहकामिहि इक़रारन बिल्लिसान व
وتصديق بالقلب أحكامه إقرار باللسان وتصديق بالقلب أحكامه إقرار باللسان وتصديق بالقلب آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه إقرار باللسان وتصديق بالقلب الحمد لله إيمان مفصل إيمان مجمل